राम राम सा। आज मैं थाने शंकर भगवान री एक कथा हुणाऊं, तो आप ध्यान ऊं कथा हुणजो। तो कई है कि एक गांव रे मायने एक लड़की रेवती, अनाथ लड़की, ना तो कोई उने माता, ना उने कोई पिता। अन गरीब घर री लड़की, उनो नाम हो गीता। गीता नाम री लड़की, जको आपरे किसान रे खेतों में मेहनत मजूरी करती, ने आपरो पेट गुजारियो करती। करती, वा यूं करते करते एक समय वा किसान रे खेत में जावती, तो जंगल री झाड़ आई, उठे एक पुरानी माँ शंकर भगवान री मूर्ति उने नगे आगी। मूर्ति नगे आई न के वा काई करियो, आपरे मूर्ति देख न बड़ी यो प्रेम खुश हुई के देखो मने आ के मूर्ति मिली आ शंकर भगवान री, जको मु तो मारे के भली मारे घर में हो न भली मती हो, मु तो मारे शंकर भगवान री पूजा करूं के। तो वा आपरे मन में निर्णय ले लियो के मैं पूजा करूं। तो वा आपरे शंकर भगवान री मूर्ति कने गई, बोतल भरोड़ी पानी हूं, जको आपरे मूर्ति माथे ढोळ, मूर्ति धोन साफ करी, अन हवारे के महादेव जी रे के बढ़िया जल लाऊं, जल चढ़ाऊं, फूल चढ़ाऊं, जो भी मारे घर में है, जेड़ो भी चढ़ाऊं, मैं महादेव जी मूर्ति री पूजा करूं। क्यों आ जंगल में पड़ी मूर्ति, भाई, जंगल में पड़ी मूर्ति, ना कोई आवे नी, जावे नी, मैं पूजा करूं तो सारा सगळा लोग आई पूजा करी, तो महादेव जी मूर्ति री कदर हो जी। तो वा यूं करन आपरे घर गई। दूजे दिन आपरे बढ़िया गाय घर में होती, तो गाय रो काचो दूध लेन आई, जल भरन बढ़िया लोटो लेन आई तांबे रो, पछे फूल लेन आई, फूल लाई, भांग, धतूरा सब लान महादेव जी बढ़िया पहला जल चढ़ायो, दूध चढ़ायो, फूल चढ़ाया, पछे भांग अन धतूरा दूसरे सब चढ़ा न आपरे महादेव जी धके माथो नीचो टेक, माथो टेक अन महादेव जी धके प्रार्थना करी कि हे महादेव जी, हे शंकर भगवान, थे के मने के एकेली क्यों राखी? मने अकेली मती राखो के। मारे घरे कोई माँ नी, बाप नी, मैं घर में अकेली हूँ, तो पण मारे के पेट गुजारी होवे कोनी, आप मारी लाज राखो के। तो वा यूं करे न आपरे रोज रोज सुबह आपरे महादेव जी री पूजा करे। पूजा करे न वा एक दिन वा किसान रे खेत में गी मजदूरी करने की, तो वा धान कटावन गी, धान कटावन गी। एक उनी सहेली नाम तो मीना, तो गीता न मीना दोई आपरे खेत में लागोड़ी, खेत में लागोड़ी न तो भाई गीता कह्यो के मीना आज की मजूरी है, मीना कह्यो के गीता आज की है, वो तो काम तो हवारे आपे के की जगह जाओ के। के वो तो भोलेनाथ जाणे के मने तो के सहेली ने के मीना ने के मने तो ध्यान है नी, महादेव जी आपे कर जे होई के अपर कहने हूं कई हुए के। वा भाई यूं कर दिन बदियो दोई आप आपरे घर गी परी, आप आपरे घर गी परी न के सोम रा हुती हुती हमें विचार करे के ए महादेव जी डोकरा, मारे आ टूटी फूटी झूंपड़ी है, आज आ बरसात इतनी ज्यादा हमियोड़ी है, आ बरसात आज आई तो मारे झूंपड़ी ने तो ले न जती रही। मने के बीजो नी तो मारे आ झूंपड़ी है नवी करा दो बाप जी, बीजो नी मने कटे के सुबह कटे मेहनत मजूरी माथे लगा दिया के। मने के हर मैं मेहनत मजूरी नी करने जाऊं, मजूरी करने नी जाऊं तो मैं खाऊं कई। आज का इते ही होता जेको मैं तो मारो सुबह शाम गुजारियो नीठे हुए के। बा यूं करे शंकर भगवान ने याद करे, याद करे, बा यूं करते करते दिन उगो न के उने तो भाई मजदूरी करने वा जमींदार तो, जमींदार बुलाव ने आ गयो के भाई मारे के खेत री कटाई हल्ली करनी है, मारो खेत हल्लो बायोड़ो है, धान ही हल्लो है, जको मारे मजदूर सहीजे, जको के थे आईजो के। तो वा मीना न गीता दोई आपरे गी परी, गीता गी मीना ने हेलो कर लेगी के हालो के फलाणे के जमींदार रे के खेती हल्ली करोड़ी है, जको आपां हालो के आपां और धान कटावण आपां ने के मजदूरी दे दी। तो उण जमींदार कह्यो के भाई सुबह शाम रो थाने खाणो देऊं धपान अन 100 रुपया मजदूरी देऊं। तो आ मीना न गीता 40 दिन तो ही लगातार उने धान कटायो, धान कटा रिया न के वा गीता कह्यो मीना ने के मीना मारे तो 40 हाजरी होगी, 40 हाजरी के मारे तो 4000 रुपया बण्या, 4000 रुपया जमींदार मने दे देई तो मारे झूंपड़ी नवी करा देऊं के। के हाँ, आ तो ठीक है, पेट ही निकल गो, अने अपर मेहनत मजूरी होगी, अने सब कुछ हो गया के। तो बे खुश होई, खुश होई, 40 दिन पूरा होया, अने के आपरे जान मांग्या, पया मांग्या के भाई हमें थारो धान पूरो कटा दियो, अन हमें जमींदार साहब मने पइया दो। तो वो के केड़ा पइया के? जमींदार के म्हारे कन तो कोई पइया नी है के। के नहीं के पइया दो क्यों कोनी, मैं 40 दिन तो ही के मैं थारे धके मेहनत करी, थारो धान पूरो काटियो, भेळो करियो, मने पइया दो। तो जमींदार के भाई थे थारो पेट काटियो, थने रोटी दीनी सुबह शाम, तो रोटी रा पइया को लागे नी के, हटो अठूं के, पे देऊं पइया थाने के। जको वा उने गालियों काढी ने के बेटा पर मुंडा उतार घर गी परी। घर जान महादेव जी धके जान रोई के हे महादेव जी, मैं इतनी 1 महीनो 10 दिन ताई मैं मजदूरी करी अन म्हारी मजदूरी खा गयो के। मने खाली दो रोटी सुबह देवतो, दो रोटी शाम रा देवतो, हाँ, मने म्हारी मजदूरी दीनी कोनी, आप म्हारी लाज राखो, म्हारी टूटी फूटी झोंपड़ी है, हेलो मेह आयो तो म्हारी झोंपड़ी उड़ जाएगी। तो वा काई करियो के उन जमींदार वा खेती में अवेर तो लीनी थी, लाटा बीजा ले ने आपरे बेस बेसो धान ने आप जितनी भी गड्डियों होती, जके आपरे तेजूरी में रखे राजी हुयोड़ो के ओहो, मैं के म्हारो धान हेलो पाको के म्हारे तो इतना पइया होगा तो वे गड्डियों है तेजूरी में मेले। तेजूरी में मेले न के वा उन जमींदार बेटी है जकी फिरती फिरती आई के पिताजी के म्हारे के स्कूल री फीस भरनी है, जको के मने पइया दो के। तो के हाँ बेटा क्यों नी, के तू म्हारी लाडली बेटी है, थने नी देऊं तो किने देऊं। जान तिजोरी खोली, खोली न के वे हैंग हादे कागज रा हैंग गड्डियों पड़ी हादे कागज री, कई नी है कि जो वे हैंग यूं करते करते पूरे घर में उछाल दीनी गड्डियों, पण एक ही हकरी नी निकली। सब महादेव जी री कृपा हूँ सब उने महादेव जी रूठिया, तो सब हैंग उने तो गड्डियों हैंग वे हादी होगी पूरी। तो वो माथे रे हाथ देन रोयो के अरे, अरे, आ कई बात वे के मां शंकर भगवान री जके घरे मूर्ति होती, मूर्ति होती ने मूर्ति धके जान रोयो के हे शंकर भगवान के आ कई हालत करी, म्हारी 6 महीनों री मजदूरी होती, अन थे म्हारी मजदूरी के आ के कई हालत करी के। तो जा परो ने आपरे होना ने गेणा वाली तिजोरी बेटी कह्यो के पिताजी के पइया तो के नी है, तो कई कोन के सोनो गेणो घणी है, थोड़ो घणो बेस अन के पइया लियो वो म्हारे फीस भरनी पड़ी थाने। तो जान सोने रा गेणे वाली तिजोरी खोली, उनमें हैंग कोरा सरप ही सरप बैठा, बैठा अन के बू तो भळे रोयो, रोयो रो न पड़ गो हेठो के हे शंकर भगवान के आ कई लीला है के म्हारे के हैंग के सरप ही बन गयो न के हादी गड्डी होगी पइयों री के। जिते शंकर भगवान ने आराधना करीन के शंकर भगवान है जे प्रगट होया, प्रगट होया जणा कह्यो के भाई दुष्ट के तू पापी है के एक गरीब किन्या रा के तू रुपया खाया, मजदूरी खाई के तू, जको के तू ही के घर में लेन को बड़ियो नी मजदूरी के, वे गरीब महिला है, सुबह शाम ही वने खाणो को मिले नी, जकी रा पइया तू खाया के मजदूरी 1 महीनो 10 दिन ताई थारा हाजरी भरी, अन तू हाजरी नी दीनी वने के, खाली दो रोटी देन के वने पूरी कर दी हाजरियों के। तो के शंकर भगवान रे पगे पड़ियो जमींदार, के भाई भगवान म्हारी भूल होगी, इणु आगे आई दिशा में कदी एड़ी गलती नी करूं के म्हारे के वे जका धन है जका म्हारे पासो होतो ज्यों करो, मैं हमारी मेहनत मजदूरी अबार देऊं के जान के। तो आपरे मेहनत मजदूरी होती जका आपरे उंवारी आपरे ले जान आप दीदी, अन पइया है जको होता जी होगा आपरे। अन उने आप दीने बाई बड़ी खुश हुई, बाई आशीर्वाद दीनी के भाई जमींदार थे म्हारा पइया दीना तो थारो भगवान घणो हारो दे थाने। तो उने तो आपरे घणी माया हुई। अन उने महीना रे आपरे 4000 रुपया हाजरी दीनी तो उने आपरे फाटोड़ी टूटोड़ी झूंपड़ी होती तो बाई आपरे उन हकरी करा दी। अन महादेव जी री ससी भगत होती जको एकावनो ही करती, पूजा पाठ ही करती। अन बीजो उने कोई होतो कोनी। वा सिर्फ आपरे महादेव जी शंकर भगवान री मूर्ति रे मांय लागोड़ी होती। तो सा आ म्हारे शंकर भगवान री बात होती। आप होमवार एकावनो करो जना शंकर भगवान री बात है जका आपने गीता री कंवारी किन्या री आप जरूर हुणजो। लाइक करन शेयर आप जरूर करजो, सब्सक्राइब आप जरूर करजो। थोड़ी बहुत बहन सपोर्ट ही भी करिया करो, तो मैं भी थाने नवी नवी कोई बात है बतौलियो है थाने हुणाती रहूंगी। धन्यवाद है सा।